यह चक्रवात बंगाल के खाड़ी से चल के बिहार तक पहुंच गईल बा। देखी धीरे धीरे हवा के रुख तेज होके शुरू हो गईल बा, बूंदा बूंदी पानी होके शुरू हो गईल। हमनी के चकी प्रखंड के इर्द गिर्द में काला काला बादल नजर आवे शुरू हो गईल बा। यस के कुछ असर दिखाई देवे शुरू हो। देखी बूंदा बूंदी पानी शुरू हो गईल बाटे, जमीन गीला होके शुरू हो गईल बटुए। रुआ सबके दिखावे जा रहल बनी आपन मीडिया आपन भाषा के द्वारा। रुआ ई वीडियो के देख रहल बनी, हमारा वीडियो के साथे बना रही। रुआ के ये वीडियो में दिखावे जा रहल बनी कि मौसम के मिजाज कैसन बदलल बटुए। जौन कि बंगाल से चलल बाटे चक्रवाती तूफान, वो हमनी के चक्की प्रखंड के आसपास असर दिखावे अपन शुरू कर दिले बटे। तो यस के मतलब होला कि निराशा ई जो कि चक्रवात बटुए जौना के नाम रखल बटुए, जो कि हमनी के बिहार में भी कई जगह पर आपन पाव पसार चुकल बटुए। देखी बारिश के रफ्तार तेज होकर शुरू हो गई बटे। देखी पानी पड़े शुरू हो गई, बहुत तेज पानी पड़ रहा बटुए। तो हमनी की भी चक्रवात के असर दिखाई देवे शुरू हो गई बटे। एकदम ठंडा ठंडा मौसम हो गई बा, सुनहरा मौसम हो गई बटे। हमहू बारिश के मजा ले रहल बनी बैठ के। रोज सबे देखी वीडियो में बहुत बढ़िया देखिए पानी पड़ रहा बा। आकाश में एकदम पूरा आकाश बादल से ढका गिल बटे। पानी के रफ्तार धीरे धीरे तेज होखल जाताटे। ये हमनी की है आज यानी 26 तारीख के हमनी के आए वाला रहल है, आज आ चुकल बटुए। मौसम विभाग के द्वारा अलर्ट रहल है कि बिहार में 26 तारीख तक पहुंच जाई। जो कि देखी दिखा रहल बनी, ई पटना के दिखा रहल बनी सीन, जौन कि पटना के गली में पानी भरे शुरू हो गई बटे। जगह जगह से वीडियो बनौले बनी रुआ के दिखा रहल बनी। ई देखी पानी के असर पड़े शुरू हो गई बटे हमने के चक्रवात के। ई देखी एकदम काला काला बादल एकदम चारों तरफ से घेरले बटुए आकाश के, कहीं से भी नजर नहीं खे आवत। ई मौसम लगभग 30 तारीख तक हमने की रही। 3 दिन तक लगातार पानी गरज तड़प के साथ होखे के संभावना बाटे। यही तरह मौसम बना रही। ई जो कि चक्रवात चलल बटे बंगाल से, वो हमनी तक पहुंच चुकल बा। धन्यवाद, नमस्कार।